उसकी चिंता करण नै सूं मैं, छोटी बेबे है मेरी, आपने जरूरत ना इतनी सोचण की। तेरा बहुत जी दुख पावै, के बात, क्यां की जलन हो रही तेरै? मेरे क्यों जलन होगी, जो बात है वो है। तन्ने तेरे जीजा के पल्ले लगा दूं? जीजा के पल्ले लगा दूं? राखी, पागल हो रही के तू? किसी बात करण लाग रही है? यो गाम राम थूकेगा। ओह, ओह, हे मालिक, इतनी ऊंची गली बना राखी, चढ़्या भी ना जांदा। बिमला। हाँ बेबे, राम राम। राम राम। क्यूकर दुखी हो रही सै? आए दुखी के होती, ताजा पाणी आ रहा था, मखा ले चालूं एक डेगचा। आए, दो दो बहू रही, फेर भी तेरी इसी खराब माटी हो रही। क्यों, वो काम कोनी कर ले, करांदी कोनी तू, वा करदी कोनी, बता तो दे। ए बेबे, याणी स्याणी कित बाहर जाएंगी, मखा मैं सोचूं मैं ही ले आऊं, मैं ना काढदी उन्हें बाहर। अच्छा, तेरी याणी स्याणी सैं बावली है। और? हाँ, औरां कै तो बहू आंदी है, पाणी मंगा ल्यो, नोरा दिखा द्यो बहुआं नै, धार कढ़वा ल्यो, के बेरा पाटैगा, अर तै सेज लगाओ सै बहुआं की। मन्नै लाग रहा सै बोझ बेबे, इब के कहना चाहो और बता। ले मैं ले चालूं, बोझ लाग रहा, उनका झालर आले तकिए लगा दिए बेबे, झालर। तेरा गड़ैगा सिर में। कोनी गड़ै। झालर के तकिए लगा के ना सुआ दे उन्नै, अच्छा के। बौली बात करे तू। जान गेड़ा आ रहा तेरा, पिलसण लेणा लाग रहा तेरा खसम, अर दो दो बहू रही। इतना चालना, इतना काम करना चाहिए। चालना न्यू कह दे ना, करा कोनी बावली, दुनिया के भतेरे मजे लिए इस तनै। मैं न्यू कहूँ था, माँ नै कह दी थोड़ा फालतू की कर देगी क्यों? फालतू की कर देगी? फालतू की का के करोगे? 3-4 महीना में आऊंगा मैं। इसा के काम हो गया जो 3-4 महीना में आओगे थम? कंपनी का काम है। हाँ, फिर तो लाग ही जाएगा दो जणा में इतना की। दो जणा में? मतलब शहर का अर गाम का फर्क है ना, तो डबल खर्चा हो जाए शहर में एक जने का। खर्चा और फिर घी तो उतना ही लगेगा। हाँ, मेरा मतलब है घी। साफ बोले अर जो कहना हो। साफे तो बोली हूँ, इसा तो कुछ ना कहा मैंने। रात नै भी एंट करे थी। क्यां की एंट करूँ थी? तन्नै कोनी बेरा, बात सी मारे जा पूरे दिन। ना ना, आपका न्यू ए बहम हो रहा है, मैं क्यां की बात मारूँ थी? मैं तो जो कहना हो क्लियर ही कहा करूँ। बेरा ना पाटे तेरा, फोन पर बात करे जब भी नहीं, किसकी आवाज आवे, कौन आड़ै। फिर पूछ लिया तो कोई जुल्म कर दिया के? पूछ ना सकती था तो मैं, इतना तो हो गया मेरा। तू करे फालतू बात, आ कह रहा है। सारी हाण लड़ाई तै मतलब रखना। ए वा बात कोनी बेबे, इसनै के कहा, मैं कोनी जाण देंदी बाहर। क्यों बेबे, सारी बहू जाणा लाग रही, बता थारी किम न्यारी सै। सारी जा, एक तो देख ताशां आले बैठे रह उड़ै राह में, ओल्लै पल्लै में दुखी होवै बालक, मेरे बालकां नै पसंद कोनी। सारा गाम की बहू जा सै, कोई पाड़ा कोनी बेबे बिमला, पाछै या ए बण पड़ जाएगी तो गाम क्यां का ठेका कोनी बेबे। राम राम भाई। हाँ रे भाई, कई दिन में दिख्या था तो। ए, कई दिन में दिखे, मैं तो आऊँ हूँ। मैं तो रोज आऊँ भाई तेरी माँ धोरै, मन्नै तो को दिख्या ना, नहीं तो नया नया ब्याह करवा कै ना बावला, छोरे तो घर तै ए को लिकड़ै ना, तो मन्नै दिखदा ए कोनी। जा, हम घर ना बड़े रहांगे, फिर कमावै कौन? कमावै भाई, म्हारे भी तो छोरयां के ब्याह होए थे, म्हारै के बहू कोनी आ री अकसे, फिर तेरी ढाल तो न्यू कौन दूसरा घर तो नहीं बसा रख्या सै। ए, किसी बात करे बेबे, आवै सै छोरा, टाइम लागे, जब घणा काम हो जाए तो रात नै भी रुकना पड़ जाए। ए बावली, इसे छोरे तो को देखे ना मन्नै बावली, कदे भी। मेरा छोरा सै बड़ला तो ले भी चल्या गया था, आ जा सै छुट्टी, तावला तावला आवै सै। इस अकसे की ढाल को आंदा ना, 4-4 महीने, 5-5 महीने न्यू आवै सै यो तो। और म्हारा तो छोटला ब्याह था, ओ बावला, एक महीना जाकर अर जड़ता ही बैठ गया, जांदा ए कोनी, बहू का मारया देख। तो कहना के चाहता थी, घर ना बैठ जाऊं? अरे घर ना कोनी बैठना, तेरे तो न्यू चाह ए कोनी नई बहू के। अक बेरा ना मन कोनी मिल रहा बहू गेली। तन्ने भी बातें करनी ना आंदी। आए शांति, तू तो न्यू ए कुठला बन रही, तेरे में दिमाग नाम की तो चीज ए कोनी, न्यू कह्या करेंगे बालकां तै। हाय, कण ने इसी के बात कह दी बिमला मन्नै, जो मेरा मन मां आई वा मन्नै कह दी, दिखदी सी बावली। कहीं ना, ना तो तू छोड़ी भी कोनी किम बाकी। बेबे, मन्नै तो हनक से किया सारा लागदे कोनी के ले भाई, उसका बहू के साथ चढ़ रही हूँ, नहीं तो बहू न्यू छाता पर बात करी जा सै, सारा सारा दिन छोरे फोन को छोड़ा ना, उड़ जाए पाछे भी। पर मन्नै थारा बहू नहीं देखी सै कदे भी के ले भाई, ये जो कर ना बात करदा हो। ए, तू के देखना चाहे बेबे, वा बता दे, ले दिखा दूं तन्नै। दिखा दे कोनी, मैं तो बताऊं सूं, आगे तेरी मर्जी। ए, दिमाग खराब ना करया कर बेबे मेरा। काकी, इसी कोई बात ना जिसी तू सोचे है। बेबे, मैं तो म्हारली सार जाणू, इब के बताऊं, आजकल के छोरे इसे सैं तो कोनी, जो करियो थार लाग से दिखा सै मन्नै। मन्नै तो और किमे डाली पाती ए लाग रहा दिखा सै। ए, बैठ जा, चा बना दे तेरी आंटी खातर, बैठ जा। ना, चा चू तो को पीऊं ना, मैं जा सूं बेबे। ये कोई बात होगी यार, हर बार बहाना मार दो। अर कल तो करवा चौथ है, थमने आणा ही पड़ेगा। मैं क्यां नै बहाना मारूंगा, तन्नै सच्चे बता दूं। सच्ची बता दूं। करवा चौथ में आड़े रहना पड़ेगा। उड़े कुण बाट देखे? उड़े तो मैं थारी बाट देखूं हूँ। बाट क्यों ना देखे, मेरे गेल रह है, बाट देखे है। गेल रह है? हाँ, मन्नै बोलण के लाग रहे हो थामी? मन्नै ब्याह कर रखे है। ब्याह कर रख्या है? मजाक करो के? मजाक ना करता मैं। इसी बात के मजाक ना होया करे अक्षय, आप कल आ जियो। अरे मैं मजाक ना करता, वीडियो कॉलिंग कर ले, दिखा दूंगा, मेरे धोरै बैठी अगली। किसी बात करण लाग रहे हो? मेरा क्या होगा? तेरा क्या होगा, वो घर के देखेंगे। अर तेरा तो बाद में होया मेरे गेल ब्याह, उस तै पहले तो मन्नै ब्याह कर लिया था। तो फिर या बात थम घर क्यां तै, ब्याह करण तै पहले भी तो कह सको थे। मेरी तो जिंदगी खराब होगी। जिंदगी तो मेरी खराब हो रही है, अर खराब के, जमा नरक बन गई। किमें किमें बहाने मारे जाऊं हूँ, ब्याह मेरा पहले का हो रहा। ना, थारी कित होगी जिंदगी खराब, होई तो मेरी है। थमने तो 1 मिनट लाग्या कहंदी आणी, थमने तो कह दी सारी। मेरी बात सुन, मैं हो गया था मजबूर। जब भाई का ब्याह करे थे ना, जब मेरा भी करे थे, लेकिन मैं ऑलरेडी शादीशुदा था, उस टाइम कोनी नाट पाया। अभी दिक्कत घणी होगी, साफ बता दी मैंने तेरे ते। तो फिर नाटना के जरूरी था? ये सारी बात बता भी तो सको थे कि थमने पहले ब्याह कर रख्या है। अरे ठीक है, चल कर। कित जा? कित ना, बाहर जाऊं थी। ले, घर का सामान है किमे तो, और मेकअप वाला सामान है, तेरा भी है, सृष्टि का भी दे दिए उसने। उसकी बहुत चिंता आपने। वो भाई तो बाहर रह है, और कौन ले आवेगा सामान, तू बता। तो मेरे तै बता देती, मैं ले आती। ओए तेरी का, तेरा तो मैं ले आया हूँ, तो ले देंदी उसका सामान। फिर ना अच्छा लगा आप लाओ। तेरा कोनी ल्याया हूँ। फिर मेरी बात अलग है, उसकी अलग है। तन्नै बेरा मजबूरी है, ना तो कोनी लेके दूंगा, इतना ज्ञान सै मन्नै। उसकी चिंता करण नै सूं मैं, छोटी बेबे है मेरी, आपने जरूरत ना इतनी सोचण की। तेरा बहुत जी दुख पाओ, के बात, क्या ही जलन हो रही तेरे? मेरे क्यों जलन होगी, जो बात है वो है। हौली बात धर दे सामान ना, टाल कर दे आगत लेने की। उसके बारे में तो इतना सोचे जाओ, मैं पागल हूँ। नाश हो गया चौधरी साहब, के करां बताओ? नाश तो तमने जाण बूझ के करया जी। जब 2-2 महीने घर नहीं आया करता अपना बालक, बेरा कोनी पाड़ो। तो नौकरी पेशा काम था, हमने सोची भी नौकरी करे सै। नौकरी पेशा दुनिया करे है, अपना बालक तो श्याम ना आले हैं। तो सब 4-4 महीने में गया हूँ नौकरी पर, तो देखी के सफाई लगाओ सै, मेरी छोरी की करके जिंदगी खराब। इनका क्या बिगड़ गया, न्यू बता दे ना। अरे ना पसंद थी ना तो उसे टाइम नाट जांदे। इसी बात कोनी चौधरी साहब, तो पसंद कोनी थी म्हारे। मैं आपकी पसंद की बात कोनी कर रहा, आपके लड़के की बात कर रहा हूँ। जब उन्होंने दूसरा ब्याह कर रखा था तो म्हारी बेटी के करम फोड़ने जरूरी थे के? किसी बात करो चौधरी साहब, मन्नै न्यू बेरा हो भी छोरे ने ब्याह कर रख्या है, तो मैं के उन्हें छोरे ने ब्याहूँ आर मैं? एक बात बताओ, हमने तो कह दिया ऐसे ही काम चल जाएगा के? कि मैं कित बड़ूंगा? ना तो या ब्याही रही, ना कुंवारी रही। म्हारी कानी देखो ना। बात तो ठीक कहो चौधरी साहब, फिर म्हारा बस की बात तो कोनी। देखो जी, छोटी सी उम्र में ये दूजबर का धब्बा लगा दिया, ये मैं के करूंगी? सही कहे जी, म्हारा भी इतना धन भी कोनी, कोई धन का लोभ में ले जाए इसने। बताओ, हमने कोई रास्ता दिखा है के? चौधरी साहब, किसी बात करो हो, इब्बे तो हम ये सोचण लग गए, थोड़ा टेम और देओ हमने, सुधर जाएगा हमारा छोरा। किसी बात करण लाग रहे हो आप? समझावांगे जी। जब अगले ने दूसरा ब्याह कर रखा है, तो कित ले जा मेरी बेटी ने, कित ले जाई बाड़ेगा? तो हमारी तो आप इज्जत की उन्हें 12 बजा दिए। जी तो ऐसा करो, उसका सर काट दूं मैं। सर तो म्हारा कट गया जी, न्यू बताओ। किसी बात करो चौधरी साहब, आपकी इज्जत है, हमारी इज्जत के दो सै? दो का अर एक का हमने बेरा कोनी, मेरी छोरी की जिंदगी खराब होगी। राम राम बेटा। राम राम। ये बात हुई अचानक किस तरह न्यू? भाई, अचानक देसी क्या होते, अक्षय ने दूसरा ब्याह कर रखा है। दूसरा ब्याह कर रखा है? दूसरा ब्याह कर रखा है भाई। कौन का था बात? ये वो बताओ थी, ये आए ही बुलाने के लिए, बताई ही म्हारा बताओ। कोई ना, मैं जाऊंगा उधर, मैं बताऊंगा उसने, उसकी हिम्मत किस तरह होगी। चले तो मैं जांदा भाई, इन्हों तो कोनी बेरा, नौकरी कित करे है। या बात भी सही कहे बाबू, आज तो या था पता ना दिया। अरे इसे बात की मारी ना बताओ था, या रोल थी। बेटा, तमने जो बेरा था उसके लक्षण का, तो म्हारे क्यों फांसी घलवा दी? किसी बात करो पापा जी आप? हमने कड़े बेरा था। मेरी बेटी क्या लक्षणा है चौधरी साहब, उसके माथे पे लिख राखी थी, अक यो गलत काम करेगा। अरे बाबू, देखना तो थमने चाहिए था। वे तो कहवे थे कि मैं बार बार मना करूँ था शादी ते, तो थम एक बार बिठा के बूझ तो लेंदे कि बात के है। हमने के बेरा था बेटा, म्हारा बालक सै, शर्माया करे, नाटता होगा। और बडला बटेऊ देख ले नै, देवता बरगा सै। ये दोनों भाई सैं, के फर्क दे दे भगवान, बेरा पाटे सै। यो देवता तो ठीक सै, उस राक्षस का के करां, मेरी छोरी की जिंदगी खराब कर गया। ठीक सै, कोई किमे कोनी कर सकदा इब। जो म्हारे कर्म में लिख राख्या था ना, वो हो गया। अब चल बेटी घर नै। बाबू, इतनी जल्दी ना करो, ये बात करके देखेंगे उनतै, और कुछ ना कुछ तो राह घाट काढेंगे। राखी, इब के राह घाट काढेगा बेबे? एक की जिंदगी तो खराब होणी ही थी, मेरी होगी। कोई ना, मैं करूंगी किमे ना किमे। किसके धोरै करो? अक्षय धोरै करूँ था, ठांदा ए कोनी फोन। वो कोनी ठावे फोन इब। क्यों? सृष्टि नै सब बता दी, नाट गया, वो ना आवे। फंसवा दिया इसने तो जमा। टेंशन ले तै काम ना चालै। मेरे धोरै एक रास्ता है, कहो तो बताऊं? बता। आप सृष्टि तै ब्याह कर लो। पागल होगी के तू? तन्नै बेरा के कहण लाग रही है? पागल ना हूँ, सही कह रही हूँ मैं। के सही कह रही है? के थूकेंगे लोग? वा जावैगी ना, लोग तो फेर भी थूकेंगे। अर मन्नै अपणे माँ बाबू का ब्योंत दीखै है, मेरी छोटी ए बाहण है, कर लूंगी मैं एडजस्ट। ना होया करै एडजस्ट, ठीक है? कहण में आसान लागै है ये चीज, निभांदे नै जोर पड़ेगा फेर। सृष्टि, सृष्टि, आ जा। ठीक है, कर ले बात। हट जा। हाँ बेबे, के कहो थी? तेरी बड्डी भाण होण के नाते एक बात कहूँ हूँ, मेरी मानेगी? हाँ, हाँ बेबे, कदे ना मानी मन्नै तेरी बात, सदा तो मानी है, अर इब क्यों नहीं मानूंगी? बता के बात है? तन्नै तेरे जीजा के पल्लै लगा दूँ? जीजा के पल्लै लगा दूँ? राखी, पागल हो रही के तू? किसी बात करण लाग रही है? यो गाम राम थूकेगा। तन्नै गाम राम तो दिख गया, माँ बाबू ना दिखे? माँ का देख, रो रो के कितना बुरा हाल हो रहा। मैं मानूं राखी के माँ बाबू का रो रो के बुरा हाल हो रहा है, पर जो तू कहण लाग रही है, वो नहीं हो सकदा। मन्नै बेरा है, तू न्यू सोचै कि मेरा जेठ लागै है, पर तेरे जेठ लागण तै पहलां जीजा लागै है। अर तू औरां की मत सोच, तू माँ बाबू की कानी देख नै, कितने दुखी हो रहे हैं, के ठाए ठाए हांडेंगे, उनकी भी इज्जत रह जागी अर इनकी भी रह जागी। बेबे। बेटी, दोनों बाहणां नै जो फैसला लिया, सोच समझ के लिया है, आच्छी बात सै बेटी, यो घर बस्या बसाया रह जाएगा। तो और के करती माँ, कोई दूसरी थोड़ी ना है, सागी ए बाहण है, मैं ना सोचूं तो और कौन सोचेगा? हाँ बेटी, आच्छी सोची सै, जो यो घर उजड़दा था तन्नै बसा लिया। वो मैं न्यू कहूँ थी कि आज आप मेरे कमरे में सो जाइयो, मन्नै रात नै बुरे बुरे सपने आवे हैं। ठीक है, चप्पल ल्या दे पर मन्नै। ले आऊँ मैं। रोटी में के बणा? आलू मटर की सब्जी बना रखी है। अच्छा, तौलिया कड़ै, मैं और मुंह धो ल्यूं। लो, मैं दे दूँ तौलिया। अच्छा, परे की परे ले जा है, मैं बताऊंगी। मैं आपके पल्ले तो लगा दी, अर आप मेरे धोरै बैठो ए कोनी, बातें ना करो, न्यू थोड़ा ना होया करै। मन्नै शर्म आवे यार, तन्नै पता ही है, एकदम धीरे धीरे एडजस्ट हो सब किमे। शर्म तो मन्नै भी आवे है, पर मैं भी तो एकली रहगी। हाँ, या तो है ही। कोई बात नहीं, धीरे धीरे सब नॉर्मल हो जाएगा। शुरू शुरू में दिक्कत आया करे। ठीक है जी। कौन आ गया, देखो। हाँ राखी, बोल। तू रहण दे, उसनै बुला। उसनै बुलाऊं? आपने बोला जी। मैं न्यू कहूँ थी, मेरे कमरे में चाल लो। उड़े सो जाइयो। क्या बात होगी इब? कुछ ना, मन्ने डर लाग गया, आप चलो। इसके कानी के देखो, आप तै कह रही हूँ मैं, कोनी जी करता, चालो के ना? अरे इसी किमे बात कोनी, चालूं हूँ। बेबे, मन्ने कही थी इनते कि थाम मेरे धोरे सो जियो, मन्ने बुरे बुरे सपने आवे। हाँ, हाँ, तन्ने तो बुरे सपने आवेंगे, और यो तेरे धोरे सो जागा, के सपने बदल जांगे तेरे? कैसी बात करे राखी, इसी कोई बात कोनी। अर तन्ने पल्ले लाई थी तो इतना हक तो दे कि तेरे धोरे रही जावांगे। फिर पल्ले ते लाई है, पद्दी थोड़ी ना बिठाई है। सो जा अकेली। बता के करना है? बताना के है, चलो। फिर क्यों इतनी चिल्ला चिल्ला के बात करने लग रही है? अर तेरी इतनी दिक्कत थी तो जरूरी थी पहले हमदर्दी दिखानी? खा लिए, के करूँ बता? के करूँ? चलो। इन्हें ना ले जा, ये उरे सोंगे। हाथ हटा ले। हाथ तू हटा ले। तेरे तै के कही, दूर हो ले। मन्ने के कही, तेरे तै दूर हो ले। छोड़ इनका। तेरे तै पहला मेरा है, समझ गई? चलो आप। तेरा था, इब मेरा भी है, जितना तेरा है उतना। दूर हो। चलो, अक ना चालते? चल। कित जाओ हो? तेरे तै कही है, दूर हो जा। ना छोड़ो, मैं माँ धोरे सोऊं जाके। होगी, होगी इब राजी? हाँ। मिल गई शांति? होगी राजी, मिल गई। पड़ जा भीतर जाके। अरे, तू उरे रात ने? सो जा ना माँ। अरे, कुकर सो जाऊं तो? उरे क्या तो सो गया? 11:30 बज रहे, सो जा। सो जा। सच्चे, भीतर कोन सोया तू? भीतर माच्छर हो रहे माँ। अरे माच्छर कितना होते, पड़ोसियां के भी कोनी माच्छर, तो तू म्हारा माच्छर का घर में। अरे भाई, मेरे पे कोई सवाल ना, उठ ले बेटा। ए, सो जा माँ, गर्मी हो रही है पहले। अरे भीतर सो जा जाके, पंखा चल भीतर, मतलब पंखा कोन सो। ए माँ, कोनी भीतर मान्या यार, तू समझ। जाई बेटा, फिर मैं बाहर जाऊं सोण बेटा। सो जा, तू सो जा माँ। साले कर ले माँ। ये बात सरा तो मुझे कुछ फिर बेरा। इब खड़ी खड़ी मेरे मुंह कानी देखी जागी, अक सो जागी जाके? जा ना तू सो जा घटिया। तेरे तै भी घटिया के? तू ए घणी है, चली जा इड़े तै। पहले अपना आप में झांक लेना चाहिए इंसान ने। किमे लेके जागी अक न्यूए चली जागी? लेके जांगी और उसने लेके जांगी। इब थपेड़ दूंगी, किमे ना लेगी आड़े तै। वो तो टाइम बतावेगा कौन किसने थपेड़ा है। आऊं के? आजा। आजा। के आजा? के है? राखी, अपनी हद में रह। मन्ने ना बेरा था तू ये रंग दिखाओगी। रंग मैं दिखाऊं के तू दिखावे है? तू दिखाओगी ना, ऐसा काम करती है कोनी मैं। रंग तो राखी तन्ने दिखाए हैं, पहले हमदर्दी दिखाई और उसके बाद ये तमाशे। मन्ने ना बेरा था तू इसी लिकड़ेगी, कड़मुही। मैं इसी लिकड़ूंगी कि तू, तेरे की ढाल दो मुंह तो कोनी मेरे। आगे तै किमे, पीछे तै किमे। दो ना, तू तो 10 मुंह वाली रावण है। मैं रावण हूं ना, तो तेरे तो 20 मुंह है, तू के है फिर? थोड़ी बाहण होगी तू, नहीं बता देती तने मैं। मैं भी बड्डी की शर्म में चुप बैठी हूँ। तू चली जा ने। तू जा ने, कौन मुंह लावे तने? तेरे कौन मुंह लग गया है? आई चाल के आड़े तै। इस धोरे जाऊंगा तो या जान खाओगी, इस धोरे जाऊंगा तो या। अड़े सो जा तो। हे भगवान, कित फंसा दिया। सृष्टि, सृष्टि। हाँ, बोल। के करे है? रोटी बनाऊंगी उन खातर। रोटी मैं बना लूंगी, जा डांगरां का कर आ। तू क्यों बना देगी? मैं भी तो बना सकूं हूँ। तेरे तै जो काम कहे वो कर ले ना पहला। तू सासू ना है मेरी कि जो तू कहेगी वो ही करूंगी मैं। सासू ना हूँ, बड्डी भाण तो हूँ। बड्डी भाण वाले लक्षण छोड़ कड़े राखे तने, कित है वो रिश्ता? तो तू काम इसे करे है? काम मैं करूँ के बेबे तू करे है? तू करे है, तेरे तै जो काम कही है ना, जा डांगरां का कर आ। हाथ छोड़ मेरा, और मेरे तै काम उठाण की जरूरत नहीं है। के करेगी? छोटी है तो छोटी बन के रह ले। तू खोना चाहोगी अपनी बड़ी वाली इज्जत? तू तारेगी मेरी इज्जत? इज्जत तो तू आपे तारण लग रही है, मन्ने जरूरत है कोनी। घणी बोलने की जरूरत ना है। देख ले माँ, 24 घंटे काम उठाई जा है। तो काम तो बेटी मिल बांट के करना पड़ेगा। काम तो सारे मिल बांट के करां हां माँ, लेकिन जद कुलदीप की बारी आवे तो पट दे आगे खड़ी हो जाए। क्यों? मेरे धोरे तो उन्हें कदे जाने ना देंदी। देख ले माँ, किसी बेहूदी बात करे है, फिर तू भी कहोगी के जवाब देवे है। बेटी, मैं तो इसने भी देखूं और तन्ने भी। तन्ने पहले सोचनी थी या बात तो, भी यो आधा आधा बटे भी गा। हैं? मेरे छोरे की रे रे माटी कर दी तमने। तेरा किमे ना बिगड़या। जा होती ना जब या, तो ठीक था। उस टाइम तो माँ या भली बन के दिखावै थी, अरे देख ले इसके रंग। देख ले, इबी कितनी बोलण लाग रही है माँ। या ना बोलै राखी, बोलै तू है बेटी, मन्नै ठीक ना लागदी तू बोलदी। क्यों, गलत के कहूँ माँ मैं? या तो बाळक सै, बेहूदी तो मन्नै तू लागै सै। क्यों? मेरे छोरे नै एक कान तै तो तू खींचै, एक कान तै या, बीच में तै पाड़ैगी के उसनै? माँ, मेरे पे बर्दाश्त ना होती इब या छेछर। माँ, बीच में तो ना पाड़दी, अर जितना मेरा हक है, उतना ही तो मांगू हूँ मैं। तेरे तै पहले तो मेरा हक है। जब के सोची थी तन्नै, जब की दिखाया तेरा हक है? इब नू कर, 2 महीने तो थारे घरां तू जा आ अर 2 महीने फेर या जा आवैगी। मैं ना जाऊँ माँ। मैं हाथ जुड़ाऊं तेरे तै। या चली जागी, मैं ना जाऊँ। तू तो कोडी कोडी जागी। ना जाऊँ। यो फैसला तेरा ही था ना, मेरा ना था। तो माँ, मन्नै थोड़े नै करया यो सब। अर मैं तो जाऊँ थी अपणे घरां, राखी नै रोकी थी। सही था, उस दिन चली जाती तो तू, पर या गलती तो मेरे पे होगी ना, जो मैंने तेरे बारे में सोचा। यो सोचा था के तन्नै मेरा जीवन बर्बाद करण का? ना तन्नै मैं उड़ै की छोड़ी, ना आड़ै की छोड़ी। जीवन तो मेरा भी बर्बाद होया है। तो राखी, ये चीज पहले सोच लेंदी ना, तो आज ना तेरा जीवन खराब होंदा, ना मेरा होंदा। तो जो सजा इसनै मिली है ना, थोड़ी सी तो भुगत के देख तू भी। ए, थोड़ी तो ठंड राखो। तू मन्नै एकली नै कहण लाग रही माँ, इसनै भी तो कह। देख ले, के सोचणा तमनै? सोच राखी है माँ। सारी सुण ली मन्नै थारी, और के रह गया? यो तो मेरा छोरा नरम सै, ना तो तम दोनों जणी एक तो उस कूण में पाओ अर एक उसमें। कोई सी ना बोलो फेर तम। बात या है माँ, मैं कुलदीप नै ना बांट सकती इसके साथ। अच्छा, तो इतना बड़ा फैसला लेण तै पहले फेर तन्नै सोची क्यां तै कोन्या जब? ए, मैं तन्नै नू तो कहूँ बार बार, जब तेरी बुद्धि कित जा री थी। तो इब सोच ली, इब क्या हो गया? इब? अच्छा, दो दो की बहू बण गई, तीसरा को और भेजेगी के इसनै? माँ, मैं जाऊँ इस घर तै। शर्म ए कोनी बेशरम कै। जान खा ली। किसी बात करो, थम कित जाओगे? तो के करूं? अन तै या पाछै पड़ रही है, परंतु तू, मैं तो मर जाऊंगा। हाँ। कत्ती भुगतूंगा। मैं के जबरदस्ती पीछे पड़ी थी? कुछ टाइम तो थारा ही फैसला था यो। तो समझो तो कोई सी तो, एक तो समझो, कोई सी तैयार कोनी। अन तै या बुड़के पर, परंतु तू, मारा तो मगा ना। समझणा तो इसनै चाहिए बटकर नै, या समझेगी, इसका क्या कसूर सै? ठीक सै माँ, इनकै कोनी समझ में आवै, भतेरा होगा समझा, समझा दे। के बात हुई, क्यों घर सारा दर ठा राख्या है? ये तो रोज का रोज का काम हो गया थारा यो। हैं? कहीं छोरी की दुश्मन बण गई के तम दोनों की दोनों? और? तेरी सासू ठीक कह री बेटी, 2 महीने तो एक जणी चली जाओ और 2 महीने एक जणी चली जाओ। बाबू, मैं कोनी जाऊं। मैं भी कोनी जाऊं बाबू। तो हम चले जावां, तम रहो उरै। चल छोरा। मन्नै इसा ढंग लागै तम दोनों ही जाओगी आड़ै तै। ना बाबू, किसी बात करो, दोनों कित जावांगे हम? तो छोरे नै मारोगी? सारा घर तो तम दोनों नै धरता राख्या है। बोल। बाबू, हम दोनों ही रह लेंगे। तो शांति तै रहो तो रहो। किस तरह? नू? हाँ, नू रहेगी। एक टांग नू नै तै खेंचेगी, एक नू नै तै। जीणा हराम कर राख्या लुगाइयां नै। अरे कोई शर्म भी हो माथा पे। ना माँ, हम मिल बांट के रह लेंगी दोनों बाहण। रह लेगी ना, तो खुड़का भी नहीं होणा चाहिए घर में। ए माँ, कोनी रहे, किसे तरीके ना रहे। नू ना करे बेटा, रुक जा 1 मिनट। कोई न कोई किमे हो जाएगा मेरे छोरे का, फेर रो लियो बैठ के दोनों जणी। आप ज्यूकर कहोगे, नू ही रह लेंगे हम दोनों। इब कोई शिकायत का मौका नहीं मिले बेटी, दोनों सुणो तम। ठीक है। अने दोनों धक्के मार के घर तै काढ दूंगा। ना बाबू, कोई शिकायत का मौका ना देवां हम इब की बार। ना बाबू, इसा टाइम आणे कोनी द्यां। ठीक सै।